विश्वास राम नामेती पाणीमा भाटा तरे। अहो ऋषी मुनी देख जताताणी केरे। रोज धूळ लाग जावे जाता। बोलो भिया। वालिया कोळी घणो पाप कीदो। मार मार मनक्या मोळी बांध कूदो। संत रज धूळ लागो वेगो काम गोरे भिया। राम कृष्ण हरे राम गोरे भिया। हा, देखो भैया, वाल्या कोळी कतरा पाप कीदो, वो अतरा पापी तो जगेमा वजी भी कोनी र, साबितीती पापी र। पण नुसता रज धूळ संतेर लागो भियो, रज धूळ संतेर लागते बरोबर ओर जकोण पाप नाहीसे वेगो। कारण का अतरी शक्ती ओ रज धूळेम छ, अतरा संत एक परीस, संत एक परीस। संतेरी महिमा रघुराई, पारसमणी लोखंड सोनो बणाई रे। संतेरी महिमा रघुराई, पारसमणी लोखंड सोनो। संतेरी महिमा। संतेरी महिमा रघुराई, पारसमणी लोखंड। संत का तो मणी छ पारस। कसी लोखंडेन लागे जैसम। लोखंडेरो काळोपणो गमाई, पारसमणी लोखंड सोनो। संतेरी महिमा रघुराई, पारसमणी। हा, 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 देखो भैया, लोखंड कसो भी रेद। जंग खाय खुए रेद, कोई जो काय जो रेद, काही भी रेद। पण जर एखादी परसमणी संत, एक संत म्हणजे एक परसमणी छ, वो पारसमणी जर लोखंडेन लागी भियाव, कसो भी लोखंड जो वेतो न सोनो करनाकच। जूज वाल्या कोळी जकोण लोखंडे सरीको होतो, लोखंडे सरीको। लाठी मारो धंधो कर पेट भरी भियाव। नारद स्वामी सवारी आवगी, ओन रज धूळ, ओर नुसता काने पावा जाते बरोबर ओ पारसमणी लागते बरोबर सोनो वेगो, सोनो वेगो। जीवन लगाले संगती। हा, हा, देखो भैया, मारुती लोबा जाधव, रेवाळो आतेरो कोनी? हा, फतुनाईक तांडा, वो प्रेमी हमारो बंधु, वो कनेती प्रेम द्याळो, नु समती सुद्धा 51 रुपया मिलेच, तरी एक हाती दिनो आणि एक हाती सेवादास माऊली जे कर्म कोटी कोटी परिणाम करू। सद्गुरुनाथ महाराज की जय। संतेरी महिमा रघुराई पार। उत्तम पोमा राठोड, राणा लक्ष्मण तांडा 20 रुपया, पांडू गोपीनाथ पवार 10 रुपया, पुंडलिक गोपीनाथ पवार 10 रुपया, मारुती केवळा जाधव 20 रुपया। यानुसार हा, तो देखो भैया, महाराज बक्कळा मेलेच आन वेळ थोडी थोडी छ, कारण का पण ऐसी कळवळी आती जाती करी लाभावीनी परती। जर हमने फोन जर आवगो फलाण्या तांडेम कार्यक्रम छ, तो आंगाड्या हमारो जाड जोड भेतो जना तोडी थोडा कटाळो कर देते। पण आबे वाटे लागो आपण बोलायना आवगेचा, कना बोलावाचा को काई भरोसो छेनी। अरे जस्तानी दिवो लागरोच, वस्तानी आपण जो कोणी एरे माई, आपण चार्जिंग भेजाणू। आणि चार्जिंग म्हणून गरजेर छ। गरजेर छ। कामेन लागेवाळ वात छ। जेरे करता म काई कूचू। हा। संतेरी महिमा रघुराई पारसमणी लोखंडा सोडो। या संतेरी महिमा धन्य केणु माता पितान, उपकार जन्मा दिने जेना, नव नाडीरो लोई झिजाई पारसमणी लोखंड सोडो। हा, हा, हा। धन्य केणु माता मावलीन, नव नाडीरो पाना पीजे जेना। नव नाडीरो लोई उझी जाई पारसमणी लोखंड सोडो। हा, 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 देखो भिया, धन्य माता माऊलीरो उपकार छ। आपणी माता आपणे जन्म दिनी, नऊ नाडीरो दूध पराई भिया। आपणेन जकोण ये नऊ थेंब रक्तेर आटे जना एक थेंब जकोण दूध तयार होच माता माऊली, दाडेम तीन तीन वेळा पराई, धन्य ओरो उपकार। ऊ पराई, ऊ सारी दुनिया दकाळी करन तम हम भिया, आत वत फररेचा, आत वत जारेचा, काईतरी देखरेचा। पण वनोर जर उपकार न रवे तो पारसमणी सरीक याडी बाप छ, वो आपणेन घसाय छ, आपणेन घसाय करन आपण आबे ताणीन आपण सुखरूप वेगेचा। वो जर आपणेन घसे वेते, तो लोखंडेर कितीतरी पडरेवाळ वेते, आपण आमलेम कोनी आवाळ, रामलेम आम। तो देखो भैया, हमारी गोदारी टांडेवाळ वेळोवेळ हमने कनीती प्रेम दच। हमारो गोर झनकार यूट्यूब चॅनल गोदावरी अंकुश राठोड आन म तो तमने मालूम छो, गुलाब महाराज उजना तांडा। मार मोबाईल नंबर 9764909128, 9764909128। आणि ये वेळोवेळ मन साथ देवाळ छ, निर्धन्य परोपकार छ। कारण म काई कूचू, गणपती रे तारो, गणपती रे, तोन हाक मारू धने धने ती राम। गणपती रे, तोन हाक मारू धने धने ती। देखो भाइयो, दगड़ू थावरा चव्हाण, राणार थोड़गा तांडा, वो हमारो मोटो भाई, मनेन खुश वेताणेन वो बिचारो मरशूने तांडे में बकळ पिसा दिनो। आन आत भी आवगो हमनेन देन, धन्यवाद उपकार छ। वो हमार कनेरो छ करताने वर में वो समती 51 रुपया मेले छ। तरी म आणि मार गायवाळ गोदावरी तांडेर भजनी मंडळ ओर अत्यंत आभार माना। सद्गुरुनाथ महाराज की जय। गणपती रे, तोन हाक मारू तेरे मारुती रे। तू तो वाळे से सुनेरो गणम। घडी घडी याद करू तो नाम। लगा गती रे आखो ना। गणपती रे तोन हाक मारू। तन मनेती तन मन धन हाई गुरु अर्पण। तन मन धन अर्पण जर ओ गणपतीन कर दिया, ओन जर तन मन धनेती जर हाक मारिया भियाव, तो आपणो काम जरूर हे जाय। पण रखो भरोसा मालिक पर क जो भरोसो चावच, विश्वास चावच, विश्वास भक्ती असेती मोठ छ, मोठ। तो भैया, आज खादे आजेरो सासो सवारेरो छेनी भरोसो। हमार याडी आवडा सुख रूपेरो कुटुंब छोड़ देतानी चलेगी। नाती पोत साबित वातेरो सुख करतानी ने संसारे सारू अनेक अनेक हाई दहेज जिजाई, कष्ट किदी, मेहनत किदी आणि से छोड़ देन चलेगी रे। जू तम हम एक दाड छोड़ देन जायवाळ छा, छोड़ देन। कना फुटो गो काची माटीरो घडिया। कना फुटो गो काची माटीरो घडिया। संसारे सारू कथे राखो लडिया। संसारे सारू कथे राखो लडिया। हाँ, देखो भैया, संसार सार सब सुखी खाए और सोए, दास कबीर बहु दुखी गाए और रोए। संसार म्हणजे कसो छ भियाव, छेळी जको एक एक आचळे जको खांदे पर, खांदे पर। एक एक आचळे खांदे पर भियाव, वो आचळी जे थोती, वो आचळेरे माई दूध बी छेनी आणि काहीच मळेनी। जो संसारेरे माई आपणेन जको ना, ई जरा मोक्ष प्राप्ती करेर जागा कुणसीच लाभेनी, कुणसीच। हाई कच्ची मटीरो घडिया छ भियाव, एक दाड फुटेवाळो छ। ई एक दाड फुटेवाळो छ करन एरे माई आपण जको थोडा सावध रेर गरज छ, गरज। कच्ची मटीरो हाई घडिया तारो। कच्ची मटीरो हाई घडिया तारो। देखो भैया, किशन परसराम चव्हाण जाधव, किशन परसराम जाधव, राहणार धसवाडी तांडा, वो हमारो प्रेमी बंधु कनेती प्रेम जाळो, ऊ सुद्धा मनेन खुश वेताणी 51 रुपया दे मेलो छ, तरी म कोटी कोटी प्रणाम करू। सद्गुरुनाथ महाराज की जय। हा, कैलासवासी और सोबत सोबत कैलासवासी पंडित धनसिंग राठोड। हा, और सोबत सोनाबाई। पंडित राठोड, वो हमार मोटी भेने सामती 51 रुपया मेलेच, तरी म कोटी कोटी परिणाम करू। सद्गुरुनाथ महाराज की जय। काय मेगो महाराज? धको लागे पर फूट जाय खरो। धको लागलो फूट जाय खरो। बोल, बोल। हा, हा, देखो भैया, महाराज बक्कळ छ, कारण का, कोनी, कोनी, महाराज बक्कळ मेलेच, मन काई लेन केप तो म हेट बेसू बी नी, म दाडो निकळे छे, पण कोनी, सेन आवड छ। चान्स देणू लागच। तम वाचो, तम वाचो। केदो, केदो। हमार राजे महाराज देन दो। हमार राजे महाराज देन दो। वाचत खनखन। हा, देखो भैयो, राम होना चव्हाण, डोंगरगाव तांडा, ओर सामती 31 रुपया। काई छ, डोंगरगाव तांडा।